एती देखना, पूरा छत्तीसगढ़ देखथे तोला। पूरा छत्तीसगढ़ के मन देखही। ये है, उसने मत करबे, मैं नहीं चाहूँ कि मोर फोटो कोनो देखे दादा। का बोले? अरे, दुनिया भर के चीज हर हवय, अउ का ठेठरी खुरमी भर हे? अरे, तो कुछ मीठा नहीं खाबो? खाए के एक झोला भरे पूरा। नमस्ते, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ जागृति और आप मन के बहुत बहुत स्वागत है सीजी ब्लॉग्स चैनल में। और ये है मोर बेटी परी। परी। तो संगवारी हो, आज हमन आप मन ला लेके चलबो हमर बड़ी मम्मी के घर। बाल समुद्र जाएंगे बेटा, लेकिन ओकर से पहले लेके जाबो आप मन ला हमर बड़ी मम्मी के यहाँ। तो ब्लॉग ला शुरू करे से पहले संगवारी हो, आप मन से विनती है, अगर चैनल में नया होहू तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दूहू। और परी आज पकड़ने वाला है मछली, तो हमन सबसे पहले सिद्धेश्वर मंदिर जाबो। तो संगवारी हो, सबसे पहली मैं आप मन ला सुबह से का का होइस वो दिखात हूँ, फिर चलबो हमन ह। तो चलो, मॉर्निंग से जेन जेन होइस हे, मैं आप मन ला दिखात हूँ। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये देखो इडली आ चुके हैं नाश्ता बर, और ये देखो पूरा चटनी और चाय भी बन चुके हैं। और ये देखो संगवारी हो, आज बनने वाला है दही बड़ा और बनही इड़हर के सब्जी। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो ये देखो, फाइनली बन गए हमर दही बड़ा। और देखो दीदी बनात हे, क्या बोली? ये देखो, खाने, मतलब खाने, कई वीडियो बनाऊंगी, खाने भी दूंगी। तो तुम लोगों को कौन मना किया खाने से? खाने को भी नजर लग जाती है। हैं? खाने को भी कभी कभार नजर लग जाती है। अच्छा। हाँ, ये रुको ना बेटा, रुको ना, रुको ना। तो अभी खाने वाला है हमन दही बड़ा, ओकर बाद आज जाबो अपन बड़ी मम्मी के घर बैंगलोर। तो चलो, आज आप मन ला लेके चलहूँ अपन बड़े माँ के घर बैंगलोर। मम्मी, कैसे लगत हे? ये देखो भांटो। अरे वाह। हैं? वाह। मस्त बना है। तो सब खात हे दही बड़ा। ये देखो मम्मा का, पापा का। ये देखो, ये भेट्टी मन बदमाशी करत। मम्मी, ए दे तोर खटिया ल तोड़त हे मन झूलना झूल के, दोनों बेटी। चलो। ला रही हूँ ना तो चलो। देखा। तो संगवारी हो, कौन कौन ला दही बड़ा पसंद है, जरूर बताहू। अब मोला तो बहुत पसंद है मोर दीदी के हाथ के। और ये में तीन ठो है दही बड़ा और अभी एक एक और लेबो, बहुत सारा बने हैं। कमेंट करके जरूर बताहू आप मन ला कौन कौन ला पसंद है। तो संगवारी हो, अभी मोर दीदी से झगड़ा होए हे, काबर कि मोर वीडियो ला बहुत बिगाड़थे। काबर बिगाड़े? पूजा रूम के, पूजा रूम के। हैं? Steel drum. आना, काला जावत हच। तो पूरा वीडियो ला मोर पूरा बिगाड़ के रख दिस, आके हा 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 करके हाँसत रहिस हे। तो हमर मन के बहुत ज़्यादा झगड़ा होए हे अभी। और ये देखो, हमर बाड़ी साफ हो चुके हे बच्चा मन के खेले बर। और दीदी बहुत अच्छा अच्छा पेड़ पौधा लगाए हे, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, तो ठीक है संगवारी हो, गाड़ी भी रेडी है जाए बर और सब तैयारी भी हो चुके हे। तो चलो चलथन अंदर, फिर निकलथन। तो बाकी बहुत झन हन, तो दो झन स्कूटी में जाबो और बाकी मन घर के गाड़ी में जाही। भाटो, पैकिंग हो गया? पैकिंग जारी है बंटी, बहुत काम करना पड़ता है पिकनिक के लिए, ऐसा ही नहीं होता है। और ये देखो, मोर पीहू मम्मा भी रेडी हो गए हैं। और ये मेकअप आर्टिस्ट हरे, अपन मेकअप खुद के खुद करथे। नाक में बहुत लग गया है बेटा। तो मोर बेटी के कल के मैं फोटोज कुछ आप मन ला दिखाहूँ कि ओमे मोर पीहू बेटी कैसे तैयार होए रहिस हे। तो चलो। हमर भांटो करत हे तैयारी, पैकिंग, और ये बैग भी निकल गए हे हमर पिकनिक वाला। तो सबसे पहली हमन एक पिकनिक में जाबो, ओकर बाद ही हमर बड़ी मम्मी के यहाँ जाबो। पापा नहीं जाच? तो दिखात हों मैं, हाँ, दाल पैक होवत हे, ओती शाही पनीर के सब्जी और फ्रूट्स वगैरह, रोटी वगैरह सब पैक हो गए हे। ये देखो, कुकर में पुलाव वगैरह भी पैक हो गए हे। तो संगवारी हो, जब तक सब कोई आवत हे, मैं ये देखो खाने वाला हूँ मीठा, मगज के लड्डू और काजू के कतली। जीजू, कुछ मीठा भी लेके जाएंगे क्या वहाँ? क्या मीठा कर? खुरमी। नहीं, कोई दुनिया जहान के चीज ह धराय हे, ओकर खुरमी ठेठरी धरी हे। हैं? का मम्मा, का बोले? अरे, दुनिया भर के चीज ह हवा है, ओकर ठेठरी खुरमी धरी हे। अरे, तो कुछ मीठा नहीं खाबो? मैं जाऊँ। का कर ले, और खाए के एक झोला भरे पूरा। चलो। बहुत कमी है। वो मिठाई खाते छे। कत्ता मीठा खाए, सब तौला ली है, 1 आध किलो। ठेठरी, खुरमी, नमकीन, वो चकली मकली जोरत रहा। और घरे में एक प्लेट में बचावा। हैं? घरे में एक प्लेट में बचावा। चलो बेटा। बचावा, एकरे से तो जाए का मनो नहीं होगा। क्या? ते सुत माँ, ते सुत आराम से। ते सुत आराम से घर में सुत। चल दाऊ, हमन चलथन। आराम से सुत। आज के बाद कहीं जाए के नाम मत ले शाम। तो दाऊ ओमे जाने वाले नहीं, स्कूटी में ज्यादा तेज चलाबे। हैं? तो दाऊ आज चलाने वाला। थोड़ी कांपत है तो। तो आज दाऊ चलाने वाला हूँ, मैं पीछे बैठने वाला हूँ ना दीदी। ग्रुप पे रील बनाएगा दो ग्रुप में। तो ठीक है संगवारी हो, अब निकलत हन, मिलथन अब आप मन ला सीधा रास्ता में। तो ये देखो, मैं तुम पैक कर ले हन। दादा, फल वगैरह पैक नहीं करे था? हमन एदे निकलत हन। मोर पैक हो गया। मम्मी, मम्मा, आप भी जाओ कार में। गाड़ी कहाँ है आपका? वहाँ है। तो छोटी ये ले, उले रख दे। वो बड़े वाला मैं नहीं ला पाए। ला दे। बुए। और ये देखो हमारी दादा को। ए, का बोलथस जी, गणेश भगवान वाला? गणपति बप्पा। मोरया। गणपति बप्पा। मोरया। अगले बरस तू। बड़े वाला लाने वाले। गाइस, आज तो बहुत मज़ा आने वाला है। आज हम लोग पिकनिक करने जा रहे हैं। तो बताओ मैं आज कैसी लग रही हूँ। तो अभी हम लोग जा रहे हैं नानी के घर। और मम्मा, स्कूटी में कौन कौन जाएगा? मम्मा, ओ मम्मा, हम लोग जाएंगे बेटा। आप दोनों। तो अभी दिखा देते हैं कि हम लोगों के पास कितना सामान है। इधर मौसा जी बढ़िया से एकदम जोड़ लिए हैं। मैं तो देखो पूरा इधर इतना बड़ा जूस को रख लिए हैं इन लोग। तो गाइस, आज तो बहुत मज़ा आने वाला है। तो चलो, अब हम लोग वहाँ जाके आप लोग से मिलते हैं। मेरी प्रिंसेस लोग सामने बैठोगे? तो रुद्र, चलो बैठो, खोल बेटा, चलो। अरे। तो गाइस, आप कमेंट करके बताना कि मैं कैसे लग रही हूँ। और आज तो मुझे भी देखकर, मतलब, सब लोग देखकर बहुत खुश हो गए थे, क्योंकि मैं इतनी अच्छा, मतलब, परफेक्ट तैयार हूँ। तो अभी चलते हैं और हम लोग यहाँ आज बहुत मज़ा करने वाले हैं। तो चलो। ये देखो, रुद्र बेटा भी बैठ। तो गाइस, अभी वीडियो में अंत तक बने रहना। तो अभी हम लोग जल्दी से चलते हैं पिकनिक मनाने। बाय। तो संगवारी हो, ये देखो, दीदी स्कूटी ला निकालत हे और ये स्कूटी में ही मैं और दीदी जाने वाला हन, बाकी पूरा घर के मन ह डस्टर में जाही। तो चलो संगवारी हो, आप मन ला रास्ता दिखाहूँ बलौदा बाजार के, और आप मन ब्लॉग में भी साथ में बने रहिहू। तो पहली तो हमन, मैं अउ दाऊ पहली निकलत हन। बाय बाय। क्या बन गया है? बलौदा बाजार में कोई भी नकल बच्चा नहीं। शाम को लेके, लेकिन आगे। तो ये देखो संगवारी हो, पीछे से हमर गाड़ी आत हे और बच्चा मन हाथ ला निकाल के टाटा करत हे। ये देखो, ये मन रेसिंग करत हे हमर मन से। तो चलो देखो एकर मन के। तो संगवारी हो, अब हमन पहुंच गए हैं पलारी और यहाँ होवत हे गणेश विसर्जन। यहाँ से हमन ला मुड़ना है। ये तो ये हरे हमर भोलेनाथ के नगरी सिद्धेश्वर मंदिर के रास्ता। और ये तरफ बहुत बड़े गार्डन भी बने हैं, ये गार्डन के रास्ता। और ये हरे ग्राम पलारी। पहले से हेलो पहुंच गए मन। हम लोग वूफर लेने वाले थे जीजू। देखिए कैसे स्टैंड करती हैं आप। मम्मा, मैं भी करूँ। काहे के लिए बंटी? हाँ, गाना वाना बजाए रहते। हाँ बच्ची। तो चलो संगवारी हो, फिर से आप मन ला एक बार लेके चलत हूँ मैं, हाँ, सिद्धेश्वर मंदिर। वीडियो बना। हाँ यार। तो दीदी सोचत रहिस हे कि फोटो खिंचात करके तो पोज देत रहिस हे, तो दीदी ल पता ही नहीं रहिस हे कि वीडियो बनत हे करके। भाटो, कहाँ जा रहे हो? परी के लिए मछली पकड़ने? मैं जा रहा हूँ। ये देखो, हमर परी, हम चिकन पकड़ने। ए हे, मंदिर आके चिकन पकड़। और तो अभी हम लोग भैया से मिलात हों, यहाँ मिले हैं भैया, एती आ। बंटी। बंटी, ये देखो, ये हरे मोर भैया। हाँ? ये तो वीडियो बनत हे दीदी। हाँ, चल, वीडियो, अच्छा, चल। वीडियो नहीं तो सुन ना, सुन ना, मैं फोटो ले लेता हूँ ना। ये हरे भैया। हाँ, का कहत रहे? हाँ, तो ये हरे मोर भैया, जेन मोर बड़े माँ यहाँ जाबो बोलत रहे ना, तेकर सबसे बड़े बेटा हरे। तो अभी हमन जाने वाला हन बेंगलोर, आप मन ला बताए रहे हों ना, तो वही के। कौन सा गाँव हरे भैया? जंगलोर। जंगलोर। एती देखना, पूरा छत्तीसगढ़ देखथे तोला। पूरा छत्तीसगढ़ के मन देखही। यहाँ उसने मत करबे, मैं नहीं चाहूँ कि मोर फोटो कोनो देखे दादा। काबर? अरे अच्छा नहीं लगे ना, सब लोग चिन्हथे पहचानथे। नहीं तो का हो जाई, सब देखही तो। हेलो। हैं, का? पब्लिसिटी होथे ना, वो सब झन जानथे बोला। अच्छा। अभी आप लोग जाओ। हाँ, हम लोग जाएंगे बेटा। तो का कहते? बोलो, पब्लिसिटी अच्छा नहीं लगे, सब जानथे ना भाई। आए सब देखी कहा था, कई झन ते आनंद के भेजी। मैं भेजा नहीं, सब देखी। ये देखो, देख लो ध्यान से चेहरा ला। ये हरे शशिकांत पटेल। ते सुन ना भैया, अब पता है ते फेमस हो जाबे। काबर? पूरा छत्तीसगढ़ में एला सब देखही। तो दिखावत कार हर भैया तेगा। हैं? अरे, हम नहीं पता है ना। ऐसे का? एला मत देख, तू जाबे तो। एला पूरा छत्तीसगढ़ के मन देखही। जान जाही ते कोन आय जैसे कि अपन नाम बता दे। सवाल ऐसे ना कि तोला नहीं बताना रहिस ना। हाँ, का नहीं बताना रहिस? मैं नहीं, पब्लिसिटी नहीं जाऊँ, मैं नहीं चाहूँ तुम लोग सब जाना है। अच्छा, तो मोर भैया नहीं जाए है, तो फिर खाना शुरू कर दे दीदी। खाए के समय टोकता यार। तो चलो, मम्मी मन पूरा पूजा करे बर पहुँच गए हे और हमन यही तरफ हन। तो अभी संगवारी हो, अब हमन भोलेनाथ के पूजा करे बर जात हन, सिद्धेश्वर महाराज के। और आओ, आप मन भी दर्शन कर लो भोलेनाथ के। तो संगवारी हो, फिर से आप मन ला एक बार फिर से दर्शन करात हूँ मैं सिद्धेश्वर महाराज। हाँ। पूजा नहीं करोगे भोले बाबा का? तो ये देखो, ये देखो संगवारी हो, अब हमर मन के पूरा सामान आ गए हे। ए मेर बिछात हन हमन खाए बर खाना वगैरह पिकनिक के लिए। ऐसे लंबा बिछाओ बेटा, उधर लंबा। सब भाई को दो, मुझे भी दे दो बबली। नहीं, नहीं, ये वाला। अरे वाह, वाह। आप पियो ना, एक रुद्र में दे रही हूँ। पी तो है मम्मी। लंबा ज्यादा हो गया थोड़ा। हम लोग पत्थर लेके आए क्या? यहाँ कोई कचरा नहीं फैलाना ना। अरे जीजू, उधर जाके, उधर जाके, जीजू, एक से एक जगह उधर यार, एकदम यहाँ सब उधर बैठे हैं, अच्छा नहीं लगता। हाँ। कुछ नहीं हुआ है। लेकिन बाल बच्चे हैं बंटी, नंगे होंगे तो घूमते रहते हैं, कीड़ा मकोड़ा काटेगा। चलो हाँ मम्मी, मैं तो पीऊंगी गुआवा। नहीं खोलो। ये गुआवा जूस मोर फेवरेट हरे, तो मैं अभी यही पीने वाला हूँ। ये मेरा है। मेरा है। मेरा है। मुझे भी। सॉरी मम्मा। ये देखो संगवारी हो, ये मेर निकलत हे शाही पनीर और पूड़ी सब्जी और एती बर सब बैठे हे। ये देखो। देंगे ना बेटा, दे रहा है। उसको खिसकाओ अपनी तरफ। वो पीहू उधर खिसको, नानी माँ की तरफ। नानी माँ, दे दो, गोद में नहीं बैठना बेटा। नानी माँ की तरफ बैठ, यहाँ नीचे बैठ, खिसक तो बेटा। संगवारी हो, बहुत मजा आइस हे एक साथ सब बच्चा मन साथ बैठ के खाए में। तो कम से कम महीना या सप्ताह में एक बार अपन फैमिली के साथ आप मन भी जरूर जाके इसना किया करो। ये हरे मोर रुद्र बेटा, बेटा इधर देखो, तो ये खेलत हे धूल, ये देखो। क्यों बेटा, क्यों धूल खेल रहे हो? लो, काजू कतली खाओ, काजू कतली, काजू कतली। नहीं उठा। हाँ। क्यों धूल खेले हो बेटा? ये देखो, नहीं जाना उधर। तो संगवारी हो, ये देखो, हमन खाना खा डलेन और अभी खात हवे मीठा। तो संगवारी हो, ये फर्स्ट पार्ट रही, काबर कि बहुत लंबा हो चुके हे वीडियो ह। तो यहाँ से हमन बड़ी मम्मी के घर जाबो। तो आज के वीडियो ला तो ये मेर समाप्त करत हूँ। आप मन ला नेक्स्ट व्लॉग में देखे बर मिलही मोर बड़ी मम्मी के घर। तो बिल्कुल व्लॉग में बने रहिहो और सेकंड पार्ट जरूर देखहू। तो चलो, आज के व्लॉग के लिए जय जोहार करथन, जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलबो कल नेक्स्ट व्लॉग में।